बसगी। क्या? काजळ टीकी तो वाली। झूठ नहीं साचाई, काजळ टीकी तो वाली। अच्छा, अच्छा। अरे, अरे। अर नखरो घणा गजब को लागे, पीळा लुगड़ा वाले, पीळा पोमता वाले। गोरा, हाँ? तू यार कुण सा गेला ओर ल्यायो छे? क्यों, काई बात होगी? देख, सारा जूता के ऊपर बूटा लागा, तू मने कह छे तने सीधा गेले लेर चालां। अने तो नाम मेचर कोई थाओ नहीं है, नोका बनभूत्या नागा कई, बनभूत्या तो माहौल भी नागे छे, और मने कुणसो ध्यान छो हाल तानी बी गेला के मायने बनभूत्या छे। अरे तो बार और गेला की तो मान जा, तो कई जूता नया ही ले छूं, खराब हो जाला तो फिर काई पेरूंला? अने तो नाम मेचर जूता तो तने और न्यारा पड़ेला साला, पुराना जूता ने पेरू स्टेज माले थोड़ी बैठेलो। अरे पुराना कोनी, बार परसों पेल दन ही ले छूं। नाम मेचर बावनी बात तो करनी मत, कपड़ा भी न्यारा पड़ेला भाया, और जूता भी न्यारा पड़ेला, और भी कई चीजा आवे नी है नाम मेचर, कोई एनिवर्सरी बान बान तो नी आवे छे, फिर मना रियो छे तो थोड़ो ढंग सूं मना। अरे तो यार एनिवर्सरी तने आपां ब्याव थोड़ी कर रहे, तो ब्याव तो पहले कर लिया, आमे ही सजाय लो रे यार। अने नाम मेचर आमे काई छे दावनो फेर छे, क्योंकि जब मनाओ ही मत, साला तू भी बावला जैसी बात कर ले छे, पूलो लुतबा की छात मनावला, ये आस पास का गांव का मायने हो जाए, भाई नाम मेचर का एनिवर्सरी मनाए छे भाई बुढ़ापा का मायने। अरे बाबा तू सही छे यार, पण मेरे को चल जाता यही। अने कुंचा ने नाम मेचर, जवान आदमी ने भी फैन करनो चा आपने। साला लोग बाग अपन पुला ही बुजुर्ग समझबा लगा। ए कुंचा लगाई? ए तो कुंचा ने कपड़ा तो ओला ओला भाई नाम मेचर। तो यार फिर देख अपन तो टेलर ने नपाणो देर आणो पड़लो तो। सिला छेरा रा कुंचा लगे? सिला है, सिला है कई, देख आपां देख कर सिलावां जिकी ओड़ थोड़ी हो छे। मैं मेरे को शेरवानी पहना दूं। शेरवानी में यार वो जमनी को कोनी है, तलवार कोनी चलेगा मार सूं। बता। थार सो कोनी यार, एक तो कही जो भैया देख, वो अमिताभ कोनी पेरे के 24 की मोरी इंडे बांध बीकी जियां चल रहा फिर। तो ब्याह का छो लो। तो ब्याह ना इसे होता छोरा साहब तो कई सो लुंडो लागूला फिर मैं यार स्टेज माले। यार फिर बेकपड़ा तो नाम मेचर एक ही टेलर छीछा का छे भाई। कौन है? लुगनाथ्यो टेलर है। थानी छोगन यान का कपड़ा सीबा में तो बीकी मास्टरी छे। तो टाइम माले दे देलो कई वो? ने टेम माले कुण का बाप की नाम मेचर, अगर तू बिने बान नपानो दे छे, थानी छोगन 3 घंटा पाछा बो तने बींद बना री खंदा होलो। पेली बात तो वो उल्टा सीधा ऑर्डर नहीं कोने। ओनी ब्यावा का एनिवर्सरी का ऑर्डर ही ले छे और बाका ही कपड़ा छीवे छे। ओन टेलरा की जियां कोने जच्चा जी का ही छी दे। साला कपड़ा छीबो तो बीका नीचे नीचे ही छे। थानी छोगन छे कगजो अगर तूने 3 बजे भी कपड़ा भी खेलो तो 2 बजे गुंचत मिनट माले तो कपड़ा दे जाए छे। खा मार सोगन। नाम मेचर की छोगन थारी। अने नाम मेचर आ जिम्मेदारी तो तू माओ ने माला छोड़। साला दून दून का आदमी तो बीकन कपड़ा छुआ बाओ छे। तू मेरी बात सुन ला पहले ही। यदि बी लुंडा की जियां सीधी होगो, जेबियो इंडे कर, ओ जेबियो इंडे कर, तो देख लो मैं बिंडे ही थाप तो पहले मेल दूला बीके। एक ही गारंटी मारी छे, पण माहौली बात सुने, हाल तानी बीकी दुकान खुलबा में तो 10-20 मिनट छे। जतन रिया कर तू बा सामान की पर्ची दे देगा, काई काई काम होगा। साई तेरे कन दी का बा पर्ची? माओ न कन कर था, लकन नीचे साला गुमा मत दीजे। आ री। हाँ, इंदे बेत ना जा। बीरी तो छलका ले। ले फटाफट बीनी छलकार दे देगा, फेर देगा आगे के तैयार नहीं करना। न तो अतरो टेम थोड़ी लागे छे। साला छू बचू छे जो थूक न गल जो चू छे जी दो बिरयानी लेर बैठ्यो छे। हवा चाल री छे रे यार। ने। मंदिर देख। देख नाम मेचर डीजे को काम हो गयो। डीजे आपने 6 बजे आ जानो, नात ने छे जो 11 बजे था होलो। हाँ। सही। हलवाई करिए या? हलवाई होगो। टेंट को काम हो गयो। और नाम मेचर यार एक काम और कर देखे आपां बीच में। काई? भाई हलवाई तो आपने सीधा री छे सुबह। हाँ, हाँ। बीच में आपां ड्राई फ्रूट को नाश्तो दे दे तोल। वो काई हो छे? अरे काजू किशमिश बादाम को। अरे बोरा यार, मने हाल ताणी मारा छोरा छोरिया को ब्याव करनो छे तो। अने तो नाम मेचर ईमें कतलो खर्चा होलो, 300 प्याली पूरी लागली। प्याली तो लागली, बेरा के रुपया भी लाग लाग। नाम मेचर पीछा लाग जाला, पीछा थानी मैं बेटी चू गया, आकी टेंशन तू मत करे। ओले, ए छे जो थाला पलिया वाला लगा छे भाई, आमें देख लीजिए तू था कहीं छाप चू बुलाओ लो। ए देख, चार बेस तो आपां 1300-1300 रुपया वाला करी आया भाई और ताणी। बिल्कुल सही बात है। और 13 बेस 350-350 रुपया का जे। हाँ, ओली में जुआली भी लिख री छे भाई, पावणा पिएगी तो 50-50 की, और बाकी साथ टाबर तीकर आवे, बाकी 20-20 की सही छे कोनी, ज्यादा ऊंचो माथो भी कोनी कर सकां आपां। हाँ, सही छे। ओ काम तो नाम लोगो, अब म्हारी बात सुनो नन, एक ड्रेस तो भाई मने भी छुआर देणी पड़ेगी। तने कां की तो, तू म्हारो कोई बंधायक थोड़ी जो तने ड्रेस छुआर दूंला। नामेसर, कपड़ा तो लागेला, थारे तावली छात से जो काल शाम को दौड़ रह्यो छूं और तू कपड़ा कोनी छुआर दे सके मने। भोरा यार, अबार म्हारे कन सलीको कोनी, देख समझ बात ने। पीसा भलाई छूं, पाछे दे दीजे, तू नो टेंशन रे। ले चालां फेर, क्यों लेट कर ले छे? भोरो, लकड़ा में पाल में लगा तू दिखे। मने लागे छे लाख 1.5 लाख रुपया को तो होगो दिखे काम। तो मैं या कह रह्यो छो, आपां इन और भी थोड़ो कम कर ल्यां तो काम ने। अले तो रामेछल, कम करे फेर कांई कन्या टाबरां को ही करे लो कांई? साला मुश्किल सूं तो आपां 300 आदमी को काम कर लिया छां, 300 आदमी तो थारे ध्यान का ही हो जाएला। साला कम और पर जालो माल, क्यों राख दबक लाग रह्यो छे? फेर बड़ो ही करां। हाँ, बदो लो, 50 आदमी तो बना कादा ला जाएला। साला इते मतलब कुणसा छावां रिया छे? पर छावां की टेम में तो आपां 50 आदमी को कम भी बना लिया तो चल जाए छे। इते मतलब तो आपां ने 50 आदमी एक्स्ट्रा ही लेर चालणो पड़ेलो। तू नो टेंशन रे नामेसर। तू मेरी बात सुन। हाँ। ले मेरा मामा ने फोन कर भी कह दे फेर। अबार नी? फेर भूल जावांला आपां। ओन कांई कनकनान फिरियो है, ने नंबर बता। 9 7 555। हाँ। 2। ओ आगो ने छुंगा जी दोन द्वारिया। हेलो। राम राम जी। अजी था कलो भांजो कोनी, भांजा को दोस्त बोल रियो छूं। मम्मी को था कलो भांजो भी उबो उबी कान नोप दियो। कांई ने ज्यादा बदो कोनी, कांई छे रामेसर की काल की शादी की सालगिरह छे, तो टेम माली आ जाजो जल्दी। जल्दी तो थाको ही काम छे, कांई म्हाको छे, पाता माला चुकुन उतार लो छोरा ने। इके कोई 10-20 मामा थोड़ी छे। हाँ, आय जाजो और भी मुलदा जी ने भी खे दीजो। आदमी ने तो कतरो कने न्यालो छे भाई, गल गल खा जाजो, ज्यादा बदो भी कोनी। यानी भाई पूरी ध्यान नी भल्या हो। ठीक छे, ओल मन्ने नेनो चाहे। कई? कपड़ा बस दो आदमी का लागला, दो तो आदमी, दो लुगाई। ठीक छे, दो तो बेस लागला और दो ड्रेस। जामें एक तो धोती कमीज ने एक चोनो पजामो। ठीक, ठीक छे। जुआरी जा तो ज्यादा कोनी लागे, बस घर का की कोई 10-5 जुआरी मान लियो। हाँ, और मैं शाम ने और बता दूंला, फोन कर कोई लागे ना जो। ठीक छे। ना भाई नामेसर। अरे आज चोला पजामा वाली तो बैठगी, पण आ धोती कमीज वाली कोनी बैठी म्हारे। न तो नामेसर, थावली छात एक ड्रेस म्हाके भी आ जाली हाल। बाकी कुण चौचर पर लो साला। तो तू जुआरी तो लेवाळ छे, कपड़ा थोड़ी लेवाळ छे। अने तो कपड़ा दे देना तो कायो जाला। मम्मी को बाकी कुण चो फर्क पड़ेलो, वे तो बे भी जमीन बेचे रहा छे। बाकी तो 10-20 हजार ज्यादा ही लगवाओला आपां। फर्क तो कोनी पड़े यार, पण भोरा तू हर जगह ही कपड़ा पड़ा रे लेबाळी चला ले जा। मैं होला छाछरा सूं मंगाऊंला, जद था होला तानी भी कपड़ा मंगा लूंला, अब लेट मत कर, चाल बीकी दुकान खुल गी दिखे छे। ले चाल। नामेसर, जाओ ध्यान छे की कुण को छे? कुण को छो? आपने बा मन्नी खरीदी छे। कांई छे बिंदे आपका गला छू तो बेच दी, ओ 2 बीघा को जाओ खरीद ली, इंदे कॉलोनी काढ दी। ओ ले ही जगह ही? हाँ। यार, ली तो मौका की जगह छे तो। मौका की जगह छे, तरकन ओ स्टेडियम और बन रह्यो छे, उन्होंने थारी छोगन करोड़ां को भाव होगो ईको तो। इक। हाँ, ले तू चाल, आपणे कांई मतलब छे, आजा। अरे राम राम रे भोरा बाबा। राम राम भाई भदौरा, राम राम। कठे जा रहे छे? साला थावली छकल ढंग की कोनी, पण बात तो ढंग की करने बो करे। मैं कोई शुभ काम में जाने छे, बीके माने पहली ताश दे छे। अरे रामेसर, मैं कांई गलत पूछ लियो कांई कि कठे जा रहे छे? अरे तो ये क्यों पूछे छे साला को बात थोथरो मत लो, रामेसर समझा दीजिए रे पैनी। सुणे, आपणे कार करनो छे, तू इंडे लड़ाई कोनी कर लो, मैं खे रियो छूं तने। अने काने कन बदला जद कर लाग, साला जद जदी कने जानियो छे, कने जानियो छे। अरे तो मैं कांड पूछला थाने, थे ताता और ये कांड छो। देख बडोड़ा, पूछवा को भी तरीको छे भाई, और कड़े ने जा रहा छो या कोई गांव कानी जा रहा छो, तो तू म्हाने कियो छे नी और कड़े खे दे, तो थाप थपोलिया कोन खाएगा थड़िया माले। ये तो म्हे घर का छा जणा सुण लिया छा। अरे तो रामेसर, भाई बंध्या ने तो खेरी छूं, कोई गलत आदमी ने थोड़ी खेरी छूं मैं। भाई बंध्या ने खेरी छूं, भाई बंध्या ने खेरी छूं, साला तने भला और बोलबा की सभ्यता कोने। तो ताता तो यां और जाने कुटेला। अरे तो म्हे कोई शुभ काम में जा रहा छा, अब कांटी वे लोग कुण वे, थाने तो ध्यान ही कोनी, थाके एंट वेंट कार खड़ो कर रहा छा, जीमबो कर रहा छा। कांको जीमबो कर रहा छो? तो ए तो थे पूछो छो कांई, थे तो करे जा रहा छो, करे जा रहा छो, पूछ ले। थे तो यार हर बात में उल्टा बोलो छो यार। उल्टा बोलो छो, उल्टा बोलो छो, कदे उल्टा बोल्या कांई म्हे? अरे छाला ना, मतलब कांई छे, अन तो दूसरा का कान बिगाड़बा छो मतलब छे। साला छतूनो राख, थाली उम्र कत्ती होगी? अरे उम्र तो होगी, यां बताओ कांई को जीमबो कर रहा छो? वो कांई कर रहा छो, बोरो वो कचे तू बा बणा ले, बा कांई आवे छे शादी की सालगिरह कांई। अरे तो ये बुढ़ापा का माने कांई शादी के सालगिरह बणाओ छे? बस कर दी बलाओ जियान की बात। साला वो कदे थे तो जन्मदिन भी कोन मनाया, इन तो मना लिया बद्यो, लाई खर्चो कर लियो छे कत्तो तो। अरे बोरा, वो तो मन ध्यान से खर्चो तू ही करा रही छे के। मैं करवा ली छूं, थालम दम है तो तू लोक ला जा। भाई मैं तो कांई कोनी मारम तो दम, और मैं तो कराऊं भी कोनी फालतू खर्चो। तू तो मावली बात सुने, इका गला जाल काल छमाल, ये कोने साला भाई टेंट करे लागलो, पार्किंग कलोली, ए चीजा तो देखबो कोने, बस थे तो ताश देबो जानो छो। ताश की कांई, थे एन टेम मारो तो खेचो की कार कर रहा छो मैं। अने तो काल काल को छे साला, वो गलखन तो दन की दन नुकता लागे छे। अबे तू तो मिल गो तो इन तो दे, चल रा, मैं चल छिकलिया को नुकतो। छिकलियो दे लो इका। छिकलिया कोई दे दे, और कांई छे, दो गलखा फूल छे। और सुन उनन, तू आनो छे, थाली लुगाई ने नी है जे। थारा छोला तो अलग ले छे। हाँ। बाने कुन्यानो छे। और गई बार के जिया भाई छाछरा ने भी लिया जे। हाँ दे भाई, घर घर का वो कर रहा छा, आपा कार कना सासराला ने आन लिया हुआ। मने 2 ही मिनट लागली, पंगत में छूं, थार खंदा दूला, पैनी खे दियो छूं। अरे कोन लियाऊं बोरा। तो दोनी नोग नुगाई आ जाजो, सुबह 6 के जो टेम माली। और पूरो काल थानी छमानो छे। अच्छा। ओक। ठीक छे, मैं तो चालना छा। ठीक। आ जरा भाई नाम छे। थोड़ा करते वो थारो टेलर है। अने बा आगा नी आगी, रुगनाथ टेलर की दुकान, आजा। अरे ओलारी चा, आजा। ओ रुगनाथ डार्लिंग, क्या हाल चाल है? ठीक है। इधर आओ तो। हाँ ले। हाँ। मैं खेलू छूं का कपड़ा छीनो छे। हाँ, बनवा लियो भाई, कांई बनवा रहे छो? आपणी की बा कोन कांई, शादी की कांई आवे छे, सालगिरह का। हाँ, हाँ, हाँ। बात छे तो बीम कांई बढ़िया रे लाभ ने? बीम को मान पैंट बुशर्ट बनवा ले तू तो आपने तो। Pant bush shirt? हाँ। कोट पैंट सही को देगी डार्लिंग? कोट पैंट भी सही है, बढ़िया रहेला। अरे अपन सस्तो टकाऊ चाहिए छे। फेर तो पैंट बुशर्ट ही बनवा, सस्तो सुंदर तो। अरे पीछा की टेंशन मत ले, सालो मालो पुलानो बेवाली छे, ओ पीछा ले लोगी आपने कन। वो तो बनवा ले। ले फेर हमने तो पैंट बुशर्ट को ही ले ले नपानो। अच्छा, अच्छा। नपानो तू दे छे का जो, भाई छाबी को नपानो लीजो, मैं बात कर लूं। हाँ, बात कर। और ये बता धंधो पानी किया कांई चालू छे? पानी बढ़िया चाल। गलावली तो आली कोने? अब आवाला गलावड़ी। कच्चा दन आवलो। अरे आया। मारी बात सुने। हाँ। काल की रामेश्वर की शादी की सालगिरह छे तो आनो ही छे। बिल्कुल आवाला भाई। और बा बिन भी छात ले आनो छे। बिने भी ले आवाला भाई। और इका कांई छे कपड़ा थोड़ा ढंग का छी दीजे। कांई छे, अच्छा। ओ आदमी है बोलो छे बेटे को बाप उल्टा। अच्छा, पता जालो। अच्छा। भाई कोई कमी ना होनी चाहिए। हाँ, हाँ, कोई कमी कोना। बोरा। हाँ। नपाणो तू आ यार। पैंट करसीक बांध लो। इंडे सु ले ले। इंडे सु ले भाई। थोड़ो लंबो कर, और लंबो कर। 2 पॉइंट और बढ़ा। बैच। थोड़ी लंबी कर दे जो 2-3 साल बत्ती चाल रहा है। हाँ। बिल्कुल, और ले, करे को ले ले। ये जो की ढीली मत कर दीजिए, दूसरा हुक मचा पैंट। बत्ती। मोरी कितनी करूं? मोरी बड़ी कराऊंगा 24 की। मोरी बड़ी भाई जमली थारे माले तो। 24 की कर दे। 25 की ला बदे, 25 की। बिल्कुल सही छे। मेकड़िया को भी ले ले। घणो। घणो तो बड़ो। बिल्कुल सही छे। थोड़ो बदो और कर। दाब लोग बल्ट वल्ट रे लगाओ ला। बल्ट वल्ट तो लागी लो। हाँ, जना तो फिर बड़ो ही होवा ना। हाँ। ओले, खोआ को देख ले भाई। इन्हें भी थोड़ा लूज ला दीजिए। बिल्कुल सही। बांह थोड़ी और लंबी, और बता थोड़ी। अच्छा, ये 32। हाँ, बिल्कुल सही है। सुने, इंडे पे तीन चार बटन लागे जाए, जिबे ही खे दीजे। वो तो तू मारे मारे छोड़ दे। अबे इंडे तीन चार लागे जाएगे। वो तो कुर्तो हो जाए। मैं समझा दूंला रे यार, तू नो टेंशन है। नुगनाथ यो मालूम आदमी चा जले तू तो। ठीक नुगनाथ, डार्लिंग, फेर मैं तो चालू छूं। ठीक छे भाई। और एक कपड़ा अपन काल सुबह ही चाहे जला। ठीक। ठीक छे साहब, आजा रामेश्वर, आजा। ऊंची ऊंची मेड़ी मारा देव जी की लागे, ऊंची ऊंची मेड़ी मारा देव जी की लागे। मेड़ी में कोयल बोले वो भोला भैरे तार, मेड़ी में कोयल तू भी यार रामेश्वर, काई छे ना है बा बिन गोज में परेशान करियो छे, दो आदमी ने का दे तो। तो इन्हें न परेशान करूँ तो बोरण न खंदा देबो करे बाखड़ा जाए। मैं तो माहौल ही छे जो खुद ही आदमी लगा गोज खुदवाई छूं। ले चाल तू तो घना आजा। फेर अत्ती काई बात बता री रे, आ न काढ ली तो फेर कुण काढ लो? नहीं, मैं तो बात बता री छूं रे रामेश्वर रे। तो यहाँ खै खै री तो ये काम कुण करे? मैं चाल तू तो। ले सुने, इन तो पाछे कर लीजे, भले दो कप चाय का बना देना। अब फेर बावला किसी बात करे छे, अब इन्हें काम करते ने क्यों परेशान करे छे, चाय तो तू ही बना ले जे ला जा। अरे काई अब भी मैं ही बनाऊंला, इको काई खाटो रांधबान ले आई छूं, काई लकड़ी है। चाय बना दे दो कप है। रामेश्वर, ओ रामेश्वर। अरे हाँ। अरे कड़न छे? बाड़ा में छूं, बाड़ा में आजा। अरे बाड़ा का मायने काई करे छे? अरे काई कोन कर रहा, बैठा था मैं तो। चोखो, आ रह्यो छूं, आ रह्यो छूं। तानी बनियो जाए आज, ओ कहीं चत्या ना। इन्हें भी कोई काम हो लो। हाँ भाई, छपना भाई, आओ। राम राम ओ राम राम। अरे राम राम। किया बैठा छो आज दोनों जणा? और काई करना भाई, दावा का मायने करे जावा। नहीं, सही छे यार, मैं भी घरा फ्री छो जदा मैं देख्यो चाला रामेश्वर और का नहीं। अने आगो तो बढ़िया छे, दो चार बात ही बतलाओ ना। हाँ, सही छे। आजकल छे गया बोल ही री छे भाई, आजकल एक पग ठावा जा दूसरा की आस ही कोने। बिल्कुल सही बात छे भाई रामेश्वर रो, आजकल बोल भलाई छात जाली और काई जाए लो। बिया तो आजकल काई छे कि भाई व्यवहार ही यही कोने। बिल्कुल सही बात। सही बात रे। आ तो आपणे नहीं कड़े ही चल जा, भाई का भाई कोन जाए। तो मैं तो रामेश्वर काई छे कि थारे कने ये आयो छूं, वो घर में गोदम होगा वापस ही। बा काई छे, बा पटलन तेल की पीपी मंगाई छी मार कने। तो मैं दुकान वालो छूं काई, तेल की पीपी दूंला भाई? अरे तो दादा मैं थारे रुपया मांगू छूं बे, 1300 रुपया। मारे कौन सा 1300 मांगा छे तू? बोरा हालो वो 1300 रुपया भूल गो। अरे कौन सा 1300, मन तो मने ही कोनी याद है, बता। आपा जंदाड़ा जो खड़ाया जा जंदाड़ा दियो कोन छो काई मैं तूने? अरे तो बीके पाछे थारे कांकड़ा की बोरी कोन लायो काई मंडी में सूं? अरे तो दादा मैं तो उधार कमाए ने, उधार कमाए ने बिन तो मैं तड़का ने दे दूंला। अरे तो ले तो मैं ही चौक पे तो मैं करायो बीका 1300 रुपया। यार रामेश्वर, आ कोई बात कोनी भाई, मने तो 1300 रुपया दे, बा पटलन छे जो घी वो सूखे छे काई, सब्जी सूखे छे। यार बोरा बता दे, मत दिया वो तो भाई बात में कांकड़ा ला मका का दूंला। भाई छपला बात तो छे गल रामेश्वर भी। भाई रामेश्वर देख, मावड़ा हो तेल की पीपी। जदा मने रुपया चाहे जे तार सूर, मन तो अबार ही दे लो, 1300 रुपया गणाओ लो। अरे तो पीसा मका का दूंला बता रे यार बोरा तू। नहीं, मैं बोनो का ये बताओ लो भाई रामेश्वर, ये उनका आदमी तो पीसा देनो भी पड़लो। कांकरा का भाई तू क्यों दे रहे पीसा? मन दिया लो जाने, ओ जाने, तू तो था वाला 1300 रुपया दे। अरे मैं या सोचो, मैं को मंडी वाला ने छपरो दे लो, जो छपरो पे आपन दे दे लो। नहीं रामेश्वर, आ तो था वाली गलती छे भाई। अरे तो गलती मारी का की यार, मंडी वाला ने मत दिया जो मका का रुपया दूंला। भाई तू तो छपला ने दे पीसा, थाल तो मांगे तो छपलो छे, मंडी वालो थोड़ी मांगे छो। अरे यार, मने फेर ते उल्टो घेर रहा छो देख। तू ये बता, मका का रुपया दूंलो, इका मैं मांगतो या बता, ओ मन देतो, तो भाई बात छे, मैं मंडी वाला ने दिया तो बराबर कोनी आ गया फेर। छपना था वाला 1300 रुपये छे। हाँ, मन तो 1300 रुपया चाहे छे। अरे मने कांटी तू मंडी वाला ने कम दियो छे, ज्यादा दियो छे, कोई कमीशन वालो था वालो। अब यार, ये बता, मैं कां को बूढ़ो ठहरो कमीशन खाऊं लो रे यार? मैं कोई शौक करूँ छूं काई जो मैं कमीशन खाऊं लो? अरे रामेश्वर, तने जाणू छूं रे, तू पहली भी मार के ही चूना लगाएड़ो छे। बोरा देख, तू समझा देख, मार तो मातो छे कोन अत्ती बात करबा को। छपला, देख, रामेश्वर के छे काल को काल। तो पीछा की बात करांला आपां परस्यूं। लाजी लाजी चल जा भाई। अरे तो कार तो आपणे काल को सींडे घर कमाने, गोदम तो आज हो रहे छे। अरे तो गोदम तो थारा में छायो तरे छे, मैं कता गोदम न चलता होला। आपणे पीसा चाहे छे भाई रा, बारी पटकलो रामेसर, बात आ छे। फेर तू भाई बात करे छे जब भाई री आई कोनी, अब तू भाई की तो बात ही कोनी मान रह्यो यार। अरे तो मने को यार 6 महीना होगा यार, तूने भी सोचनी चाहिए जी रुपया में। अरे तो 1300 रुपया ही मांगे छो, कोई दौलत थोड़ी मांगे छो, थारा तो सोना की पाई में छा, दे दे तो हो गए। दो चार पतीला देल खंदा ने, काई माथा फोड़ी कर दे छे। नहीं भाई रामेसर, पीसा दे मने तो। अब बता यार, अब लाज में काई बात करूं मैं? दो चार थाप तपोला देल पीली करने। अरे थाप तपोला काई दूं यार, मान रह्यो ही कोनो, बता। अकेली जो जदी मान लो। भाई रामेसर, पीसा पटक तू तो। अरे पीसा की बात कोनी, पीसा दे देला। अरे एक दो दिन में मांगा काई छे, काल को कोई कार छे। अब तू मने ये बता, वो काल को कार काई को कर रियो छे तू? अब तू अब आज तो पूछ रह्यो कोनी, मारा डोकरा की बडार कर रियो छो, काई कर रियो छो, साला तने बल्याली की जियां करे, जब बाचर की जियां खे दियो एक बार। अने छपना, इकी छाती की सालगिरह छे काल की। ए, ई ऊंट की सालगिरह, शर्म का हो रे, शर्म है। क्यों भाई, मैं खा की शर्म? अरे साला, 90-90 साल का होगा थे, अब तो शर्म का हो, टाबरा का काम छे। अरे तो सालगिरह तो 6 साल को भी मनाओ छे, छाला भावला आदमी। पिसाळा को खेल छे भाई, पिसाळा को। हाँ। वो खेबो करे छे कि बा लूंगती जाए छे भी बगीचा में रंगून नात जने खत्ते। हाँ। चोखो थे थाको पिसा को काम छे ने, मने तो 1300 रुपया देर फ्री करो, थे मनाता रियो। कौन? 1300 रुपया ले लो कई तू? हाँ, पिसा तो लागेला। हाँ, बे तावला पिसा। दादा। ले, मैं पिसा ले आऊं छूं। नहीं है, जब आगे। दे दे भाई रामेसर पिसा। रामेसर ब्याज भी कीजे। बोले काई कराए तू? अरे रामेसर ये काई छावा, छावा देख ब्याज भी देना है। पटक सारन, पटक। ना, ना, मेचरी छाबो को तो लिया। चपली कोई बाकी हो तो बता दीजिए भाई, छाब वाली। बात के मारे वालों में मत दीजिए। ते मने कलन देख कर कुटिया ना। काल देखो, देखो, मैं देखूं था कि क्या प्रोग्राम मुझे था कि क्या एनिवर्सरी मरे छे। काल मैं 100 जणा ले रहा हूँ ना। अरे 500 लिया, एनिवर्सरी तो यही मना ली। मैं देखूं छूं था कि टेंट रे सारा 1 मिनट में ही जाता निकल ना। अब को कह ले छाला को बार मैं खोल दूं ना खोप लो। अरे तू मेरी बात सुन, तू एक की बात कर दे। वो छे को लुंडा तो इयां ही उड़ाओ छे यार, हाँ। कांटा में छटका कोई, समझ को छे। तो पानी कौन मांगेला? अरे काल दे जो देखते, काल कोई भी हाथ डालो, लाशा भी चली, लाशा। अब बताओ, बताओ। पैंट न ऊंची सारा पड़ेली। पाँच आजे काल तो। चला। नुंगरा। पैंट तो ठीक हो ना, बेटे को बाप लुंदा ले, ओलो। ए, लाशा बचाओ ला। न ला, मैं चल, मैं भी अब गला चालू छूं यार। तू काई करा जा, लो इंडे डर जा तो। अरे नहीं यार, कोई गला को काम बाकी छे, मैंने करकलाल सुबह जल्दी आ जाऊंगा मैं के। तू बगाई पे, तू शाम ने आ जा, इंडे खा लीजिए ब्यालू। अरे शाम ने नहीं, छुआ जी, बच्चा को दूध का आदर जल्दी आ जाऊंगा, ठीक छे?